सुशांत सिंह राजपूत केस में सुशांत सिंह के और उनका परिवार के ही नहीं बल्कि पूरे देश के लोग के जो न्याय के आस लग रहे उन न्याय दिलावे में बिहार के विद्वान शस्त्र एवं शास्त्र के ज्ञाता डीजीपी श्री गुप्तेश्वर पांडे साहब के अहम योगदान बा। ई चर्चा खाली बिहार ना बल्कि देश में हो रहल बा, देश स्तर पर हो रहल बा। गांव गांव में चर्चा होता। ऐसा हूँ यहाँ के अपना कानून कर्तव्य निष्ठता के लेके चर्चा जन जन में रहेला। भारत के सर्वाधिक लोकप्रिय आईपीएस अधिकारी डीजीपी गुप्तेश्वर सर के बारे में अब गांव गांव में चर्चा हो रही बा। का रउए चलते कितना दुखियन के भला हो गईल, आ कितना अपराधियन के सजा हो गईल। खुद ही कर दे बिलाऊ कानून के हवाले उता। जे अपराधी छवि या प्रवृत्ति के लोग बा ओकरा पर जब तिरछी नजर हो जाला ई अधिकारी के तका होला। खुद ही कर दे बिला अपराधी कानून के हवाले उता। जेकरा पर तिरछी राउर नजर हो गई। का गांव गांव में चर्चा बा। धन हई रउरा बिहार के बेटा, धन हई रउरा बिहार के बेटा, दोसर ना की हुसानी, अरे दोसर ना की हुसानी। कहानी कहतानी गुप्तेश्वर सर के, शाहबाद वाले डीजीपी गुप्तेश्वर सर के। धन हई रउरा बिहार के बेटा, धन हई रउरा बिहार के बेटा, दोसर न के हुसानी, दोसर न के हुसानी। कहानी कहतानी गुप्तेश्वर सर के, शाहबाद वाले डीजीपी गुप्तेश्वर सर के। जून 2020 के भारत के सपूत के सुसाइड के खबर सुनाइल सुशांत सिंह राजपूत के। भेजले हाँ महाराष्ट्र में अपन विनय तिवारी दूत के, काके क्वारंटाइन उता दे दिलस सबूत के। क्वारंटाइन करके महाराष्ट्र सरकार, उद्धव सरकार ये साबित कर दिलस कि वो लोग अपराधी के बचावे में आए हैं, हत्या के सुसाइड साबित करे में वो लोग लागल बा। 14 जून 2020 के भारत के सपूत के सुसाइड के खबर सुनाई सुशांत सिंह राजपूत के।
हाला कर दिया लोग की आर्थिक तंगी के कारण सुशांत सिंह सुसाइड कैले, लेकिन ना, दौलत के कमी नहीं, शोहरत के कमी, चांद पर भी जमी जकरा हिस्सा में बा। समझे खातिर अतने काफी बड़ुए, सुसाइड शब्द कहे ओकरही सामे बा, ओकरही सामे बा। बड़ुए का असलियत दुनिया जान गई अब साथ के, मिल गई मंजूरी अब तो सीबीआई जांच के। मुंबई पुलिस रह गई अब मलत अपना हाथ के, अपना रह पैबा तू बाच के। संजय राउत उद्धव ठाकरे, संजय राउत उद्धव ठाकरे विचार कराई बात पे, विचार कराई बात पे। सह नहीं पैबा बिहार के लहर के, सह नहीं पैबा बिहार के लहर के। कहानी सुनिला गुप्तेश्वर सर के, शाहबाद वाले जीती गुप्तेश्वर सर के। ई रचना अंगद मंजय गछई वाले जीत स्टूडियो राकेश भैया के यहाँ रिकॉर्डिंग भई। यह गीत के सुनी आए मुद्दा के और मजबूत कल जाओ जोर शोर से, ताकि न्याय शीघ्र मिलते बा और शीघ्र मिले। धन हई रउरा बिहार के बेटा, धन हई रउरा बिहार के बेटा, दोसर न केहू सानी, दोसर न केहू सानी। कहानी कहतानी गुप्तेश्वर सर के, शाहबाद